त संगवारी हो, एदे हमन अभी आईटीआई रोड में जात हन। ये ट्रैक्टर में फुल जात हे, मस्त मस्त माल में। दिखा देत हंव, एदे देख सकत हो, एदे लइका मन देख तो किसे बदेक बदेक उतरत हे। शिवलिंग निकले हे अगले साल, ये आज के दिन निकले रहे शिवलिंग तेला। संगवारी हो, अभी हमन करतला के बस स्टैंड में हन, देख सकत हो। तो यहाँ के दुर्गा पंडाल, एला भी बाद में दिखाहूँ। फिलहाल तो हमला जाना अभी ये साइड में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज मैं जात हूँ करतला मड़वा पहाड़। संगवारी हो, अभी घर ले निकलत रहें ते टाइम शूट करहूँ कहत रहें, लेकिन वो टाइम तो नहीं कर पाए, त अभी करत हूँ वीडियो शूट। अउ संगवारी हो, आज झरदाही है, त आज मस्त फुल माहौल रही। त संगवारी हो, वीडियो में बने रहू। अभी तो हम निकल गए हन घर ले, आधा रास्ता में हन। त संगवारी हो, एदे हमन अभी आईटीआई रोड में जात हन। ये ट्रैक्टर में फुल जात हे, मस्त मस्त माल में। अभी मजा आएगा ना भिड़ू। संगवारी हो, वीडियो में बने रहू, अभी तो अउ बहुत देखे ले मिली। ये त झमाझम के जात हे गा, ये मोरे जैसे लागथे मन तो। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। संगवारी हो, अभी हमन चढ़त हन पहाड़ ऊपर, अउ फिलहाल तो अभी मोर आगे पीछे कोई नहीं है ज़्यादा कोई, अउ अभी पहाड़ ला चढ़त हन। पहले आप मन ला पहाड़ तरफ दिखा देत हंव, एदे देख सकत हो, एदे लइका मन देख तो किसे बदेक बदेक उतरत हे। अभी मतलब शुरू शुरू है ना, ज़्यादा तक जाइत नहीं हो पाए, सीढ़िया उढ़िया नहीं बना पाए हैं। अब धीरे धीरे मतलब बनाही। ऊपर हाँ पानी नहीं जाता ही कर लिया होते। ये भारी आए हैं, मतलब पड़ गए हैं चढ़ाई में, हालत खराब हो गए है। बोला, तो कल एक काम करो, बोला नीचे मढ़ा थोड़ी ठंड झोंका, थोड़ा ज्यादा निकाले, ऊपर हो जाए तो। हाँ, उसने करो। हमन पहुंच चुके हैं एदे, अउ देख सको कतना भीड़ से है। मड़वा पहाड़ एला कथे संगवारी, देख सको कतना भीड़ है। हमन जस्ट कथे पहुंचे हन, इतना सारा आगे हैं, अभी तो कत्ते आए ले बाँचे हैं। देख सकत हो फुल माहौल है संगवारी, जैसे आप मन ला बताए रहे। देख सकत हो संगवारी हो, पहाड़ चढ़ाई में मोर हालत एकदम पूरा खराब हो गए है। देख सकत हो मोर चेहरा एकदम पूरा भीग चुके है, अउ मोर दोस्त के भी वैसे हाल है। संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी तो बहुत कुछ दिखाना है। शिवलिंग निकले है अगले साल, ये आज के दिन निकले रहे शिवलिंग। चलो आप मन ला, चलो मैं दिखा देता हूँ पहले। देख सकत हो शिवलिंग निकले है अगले साल, अउ अभी ले इतना भीड़ आ गए है दर्शन करे बर। मैं तो कल ही दर्शन कर डारे रहें संगवारी हो, कल आए रहे मैं, तो कल वीडियो नहीं ले पाए रहे। दे अभी आ ये देख सकत हो शिवलिंग निकले हैं, एकर दर्शन करे बहुत सारा हैं। संगवारी हो, प्रसाद के फुल व्यवस्था है, तो देख सकत है फुल प्रसाद वरसाद जैसन बने तैसन दे दे हैं, अउ बढ़िया ग्रहण भी करत हैं भक्तजन मन। अउ हम कुछ टाइम मा करबो जी, कतेक ले भूखे मरबो। हम लोग उतर रहे हैं कदे। संगवारी हो, अभी हमन मड़वा पहाड़ के दर्शन वर्शन तो कर ले हन, अब जात हन छाता पहाड़। अब हो सकी त उहाँ के वीडियो मैं अलग शूट करहूँ, काबर कि वीडियो के लंबा बहुत ज़्यादा हो जाही।